मोर गांव के कोरा संगी, जइसे रे सरग के चानी। मोर गांव के कोरा संगी, जइसे रे सरग के चानी। चारों खूंटी लहरावय सुघर, चारों खूंटी लहरावय सुघर, खेती के जवानी, जइसे रे सरग के चानी, जइसे रे सरग के चानी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, जइसे कि आप मन जानत हो, मैं लगातार हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन से आप मन ला मिलवात रहित हों, चाहे वो नवा कलाकार हो, पुराना कलाकार हो, जम्मो प्रकार के कलाकार मन से आप मन ला भेंट वार्ता करवात रहित हों मोर मितान चैनल के माध्यम से। तो आज हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध लोक गायक द्वारका यादव जी हे, अउ उंखर संग हमन सुघर गोठ बात करबो, कला संस्कृति के बात करबो, गायकी के सफर के बारे में जाने के कोशिश करबो, अउ काफ़ी जो हमर छत्तीसगढ़ के जो कला संस्कृति ला काफ़ी समय से बगराए काम करत यादव जी हा अपन गायकी के माध्यम से, और आकाशवाणी में भी काफ़ी बहुत सारा इंखर गाना जो है प्रस्तुत हो चुके हे। वो आज भी लगातार आकाशवाणी में इंखर मन के गाना ला हमन ला सुने बर मिलथे, तो उंखर मन से हमन गोठ बात करथन। तो यादव जी, सबले पहली तो आप मन के मोर मितान चैनल में बहुत बहुत स्वागत हे। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। यादव जी, आप मन ह हमर दर्शक मन ला बताना चाहू, आप मन ह काफ़ी लंबा समय से जो है गायकी के जो क्षेत्र में जुड़े हो, कैसे टाइप के शुरुआत होइस हे जो आपके जो ये गायकी के जो क्षेत्र में? बहुत अच्छा बात। गायन के रुचि जेन हे, वो सियान मन खंजेरी में भजन गात रहिन। जी। हमन जब छोटे-छोटे रहेन, त सियान मन खंजेरी में भजन गाए, त हमन पाछू डहर बइठे रहन। अब पाछू डहर बइठे रहन अउ सुनत रहन, त ओकरे संग में बजाए के अउ गाए के शुरुआत संग में लगे रहन, बने चाहे मत बने, लेकिन एक जिज्ञासा बस, जैसे बालपन जेन बाल स्वभाव होथे, एकर कारण ओकर संग में भिड़े रहन। अब बाद में धीरे धीरे, धीरे धीरे, जब 10वीं 11वीं पढ़त रहेन, वो समय बाबूलाल देवांगन, जेला हमन कका कहिथन, अब हमर जोड़ के मन सब झन कका कहिथे। जी। बाबूलाल देवांगन जी, जेन छात्र संघ के स्थापना करिस, छात्र संघ के स्थापना करिस, वो हे 1975 में। 1975 में स्थापना करिस, तो ओमा उदय देवांगन अउ हमर बड़े भैया डॉक्टर पीसीलाल यादव, अब बहुत सारा हमर संगवारी मन वो छात्र संघ में जुड़िन अउ गोठियाए के बात करन, सामाजिक विकास के वो समय बात ला रखें ओमन, अउ एकरे संग संग जुरियाए बर रामायण के शुरुआत करें। जी। त रामायण मंडली के शुरुआत होइस। अब वो रामायण मंडली में बैठे तो वहाँ रामायण में गाना शुरू करें। बाद में 1976 में हमर भैया डॉक्टर पीसीलाल जी यादव वो दूधमुंगरा संस्था की स्थापना करिस। जी। दूधमुंगरा संस्था की स्थापना करिस, तो मैं फिर वहाँ जुड़ गया हूँ। चूँकि गायन में तो रुचि रहिबे कर रहिस हे, फिर वहाँ तैयारी करन, लोकगीत के तैयारी करन, और फिर गाँव-गाँव मन में छोटे-छोटे अइसने कार्यक्रम देना शुरू करें। जी, आपके सबले पहले ऐसे कौन से जो गीत रहिस हे, जेला आप मन ह जो है एक मंच में प्रस्तुत करे हो? सबले पहले आपके कोई गीत रहिस होही जो एक मंच में, जैसे लोग दूधमुंगरा में आप मन शुरुआत करे हो? जी, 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 जी। कौन सा गीत रहिस होही आपके याद में? मंच में एक ददरिया। जी, जी। एक ददरिया मोला याद हे। ये बहुत पुराना हे, एक आध लाइन सुनाहूँ। जी, जी। ददरिया ला शुरुआत में मंच में गात रहे हों, वो ददरिया हे, हवा ले ले रे, पानी पी ले रे गोला, नइ छोड़ों तोला का रे, हवा ले ले, नइ छोड़ों तोला का रे, पानी पी ले। रद्दा ल रेंगे हलाए कोहनी ओ, रद्दा ल रेंगे हलाए कोहनी ओ, तोरे आँखी म सलोनी मया वाली, ए खोपा मा मोहनी ओ हवा ले ले, ए खोपा मा मोहनी ओ पानी पी ले। ये ददरिया मोला याद हे कि वो दशक में, 80 के दशक में, जी, जी। है ना, ये मंच में प्रस्तुत करे रहेंव, काफी प्रोत्साहित होए रहेन उस समय। बिल्कुल। अउ एखर अलावा आप मन हा के जो गीत लगातार आकाशवाणी में हमन ला सुने बर मिलथे, हाँ जी। लगातार समय समय में बजत रथे। आकाशवाणी में कैसे आपके एक शुरुआत होइस हे? आकाशवाणी में सबसे पहले तो मैं खैरागढ़ में पढ़त रहेंव। जी, जी। खैरागढ़ में ट्रेनिंग करत रहेंव बीटीआई के, चूँकि वर्तमान में शिक्षक भी हूँ, तो वो ट्रेनिंग वहीं हो रहिस हे। तो जब ट्रेनिंग होइस तो उस समय एक कार्यक्रम के रिकॉर्डिंग होइस, एक वो रेडियो साहित्य की पत्रिका या ऐसे कुछ नाम रहिस हे, तो प्रथम रिकॉर्डिंग वहीं हो रहिस 1982 में। जी। तो मोला पहली रिकॉर्डिंग करे, वहाँ गायन के अवसर मिले रहिस मोला, अउ बड़ा सौभाग्य रहिस हे। अउ खैरागढ़ के जब बात आ गई तो उहों के पुराना गुरुदेव मन के भी सुरता कर लेथंव। यही, वहाँ जब रहूँ तो परम आदरणीय स्वर्गीय रामकृष्ण तिवारी जी, ओकर सानिध्य मिलिस, सीखे ल मिलिस ओकर पास। वइसने संगत में, संगतकार के रूप में रहिस हे भरत पटेल जी, जेन तबला वादन करे, तो उनकर से काफ़ी कुछ सीखे ला मिलिस। वहाँ पहली आकाशवाणी के रिकॉर्डिंग होइस, तो वहीं से हमर आदरणीय लाल राम कुमार सिंह जी रहिस, अनाउंसर रहिस हे आकाशवाणी रायपुर में। तो वो फिर बोलिस कि आओ न एक आध बार आकाशवाणी भी, वहाँ गीत प्रस्तुत करो। तो पहले युवाणी में गेंव अउ लगभग 83-84 से लोकगीत के प्रस्तुति आकाशवाणी के माध्यम से होत हे। आप प्रमुख रूप से गायक हो। जी। गायन के अलावा अउ आप मन के अउ बाकी जैसे अभिनय है, तो अउ कोई चीज में आप मन के रुचि है कि नहीं? नहीं, शुरू में जरूर रहिस रुचि। शुरू में अभिनय क्षेत्र में भी रुचि रहिस हे। अब वो समय युवा अवस्था रहिस, तो डांस वांस में भी रुचि रहे, है ना? तो ऐसे बाकी क्षेत्र में भी रुचि रहिस हे, मगर बाद में सिमट गेंव वादन, हारमोनियम वादन और गायन तक के। आप के ये जो गीत में हमन देखथन लगातार माटी के महक के जो खुशबू नजर आथे हमर छत्तीसगढ़ी माटी के, जी। लोकगीत आपके प्रमुख रूप से है आपके। जी, जी। ये जो गीत ला गाथो, कैसे आपके जो मन में कैसे मतलब अंदर से का फीलिंग आथे जब ये अपन लोकगीत ला गाथो, कैसे टाइप के एक एहसास होथे आप ला? आजकल गीत गवैया बहुत हो गए। आप मन देखत हो कि जगह जगह चैनल है, ओमा प्रसारित होत हे, बिल्कुल। है ना? अउ गीत का कहिथे साहब, आज ये हो गए कि हम लोके गीत गात हन, लेकिन लोक का है, पहले एला आदमी जान ले, है ना? कोई भी लिखे गीत, कखरो गीत है, लोकगीत नहीं हो सके। जी। और लोकगीत कैसे, जेन पुराना सियान मन से आवत है, हम एला पारंपरिक भी कह सकत हन। लोकगीत माने लोक के उक्ति, जी। जेन हा लोक माने पूरा समाज के द्वारा गावत आत हे, वही लोकगीत है। जी, जी। अब वो कखरो लिखे में या पढ़े में नहीं मिले। जैसन एकर पहले अभी गीत सुनाए, लोकगीत है। अब वो लोग कहूँ कही कि मैं हा लिखे हूँ, त वो हा उपराहा गोठ है। जी, जी। है ना? उपराहा गोठ है। बिल्कुल। तो ये लोकगीत मन ऐसने होथे। जैसे अब लोकगीत के अउ बानगी प्रस्तुत करत हूँ भजन में। बिल्कुल। काला काला तैं नइ भरमाए रे निर्मोही रे माया, काला काला तैं नइ भरमाए, काला काला तैं नइ भरमाए रे निर्मोही रे माया, काला काला तैं नइ भरमाए, काला काला तैं नइ भरमाए, काला काला तैं नइ भरमाए, काला काला तैं नइ भरमाए रे निर्मोही रे माया, काला काला तैं नइ भरमाए, काला काला तैं नइ भरमाए रे निर्मोही रे माया, काला काला तैं नइ भरमाए। ब्रह्मा ला भरमाए तेहा शंकर ला भरमाए, ब्रह्मा ला भरमाए तेहा शंकर ला भरमाए, नारद ला भरमाए तेहा, नारद ला भरमाए तेहा, कइसन नाच नचाए रे निर्मोही रे माया, काला काला तैं नइ भरमाए, काला काला तैं नइ भरमाए रे निर्मोही रे माया, काला काला तैं नइ भरमाए। ये लोक भजन हे ना, अउ एखर रस अलग होथे। अउ ये लोक के जेन चीज हे, वो जब तक हम पुराना जुन्ना सियान मन के सानिध्य में नइ आबो, तब तक ओखर रस प्राप्त नइ मिले। त ये जेन लोक के जेन प्रस्तुति होथे, चाहे मैं आकाशवाणी में करों या अपन दूध मोंगरा संस्था के माध्यम से जगह जगह गांव में करों, तो ये चाहे हमर प्रदेश होय अउ चाहे हमर प्रदेश के बाहर, लगभग भारत के बहुत सारा प्रदेश में दूध मोंगरा के प्रस्तुति होत हे, तो ये लोक के कारण ही होत हे। हम मूल जड़ ल लेके चलत हन, ओकर कारण ये हे कि ये हमर साथ साथ ये लोक ह खतम मत हो। बिल्कुल। अवइया पीढ़ी लोक ल जानय, लोक काय तेला सीखय, लोकगीत काय तेला जानय, लोक परंपरा काय तेला जानय, लोक संस्कृति काय तेला जानय। आज जानना बहुत जरूरी हे। पाश्चात्य संस्कृति में तो आज सब बहत हे, हे ना? अउ उही डहर भागत हे। त अपन चीज ला नइ जानही अउ दूसरे डहर भागही, त अपन के पहचान कहाँ रही, अपन चिन्हारी कहाँ रही, विलुप्त हो जाही। आज एकरे सेती स्कूल में जइसन कि मैं पढ़ात हौं घला, लइका मन ला बिल्कुल लोकगीत के तैयारी करवात रहिथौं। अच्छा। हे ना? लोकगीत के, लोक डांस के, हमर छत्तीसगढ़ के कर्मा ददरिया, अउ कर्मा ला तो अभी दिल्ली में घला प्रस्तुत करवा दें। जी, जी। दिल्ली में लोक गायन के रूप, लोकगीत के रूप में वहाँ लइका मन मोर पार्टिसिपेट करे, मोर स्कूल के लइका मन, हे ना? डांस में दो तीन बार मैं भोपाल ले गेंव, वो नेशनल बाल रंग समारोह में। तो मूल उद्देश्य ये हे कि पढ़ाई के साथ साथ ओमन अन्य विधा ल भी सीखें, मनोरंजन के भी बात हो, अउ हमर लोक ला सीखें। पेशे से आप शिक्षक हो? जी, जी। कौन से आप गाँव में पढ़ाते हो? ये बागुर गाँव पढ़ाता हूँ, ये तीरेच में है, 5 किलोमीटर में। जी, जी। हाँ। शिक्षक के होए के साथ साथ आप भी लगातार कला क्षेत्र से जुड़े हुए हो। जी, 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 जी। और कहीं ना कहीं आप स्कूल में भी आपके जो वातावरण एक कला के क्षेत्र में भी हाँ, आप हाँ। बनात हो माहौल, बिल्कुल, विद्यार्थी मन के संग में। हाँ, हाँ। तो एक अलग ही आपके बीच में विद्यार्थी मन के संबंध होही। बिल्कुल, माने ऐसे आत्मीय संबंध हे। आज जिन दिन ले पाँच लइका शुरुआत करे 2000 में वहाँ, जी, जी। है ना, आज 600-700 लइका हे। अच्छा, अच्छा। गड़ई ले घला लइका मन पढ़े बर उहाँ जावत हे। अच्छा, अच्छा। है ना, तीर तार के 5-7 किलोमीटर के लइका मन जावत हे। हर साल मोर स्कूल के, माने 10वीं तक के, जेन 12वीं तक के रिजल्ट हे, वो बिल्कुल 80%, 85%, 90% के स्थिति में आवत हे। अउ परसेंटेज ला देखथे लइका मन, उहाँ पढ़ाई बढ़िया होत हे, ऐसे कि जात हे, बढ़िया प्रेम भाव से पढ़त हे। अउ मोर प्रयास ये हे कि जब तक वहाँ हों, है ना, अउ ओखर बाद भी, मतलब, थोड़ा पढ़ाई के साथ साथ अन्य गतिविधि भी वहाँ होवत रहे। एक चीज़ बताया ना कि नेशनल में राजनांदगांव जिला में मोर बागुर स्कूल छोटे से गांव, जी, जी। जिला के अंतिम छोर, जी, जी। अब ओखर ओपार बेमेतरा जिला शुरू हो जाथे, लगभग एक दू गांव के ओपार। त वो लइका मन उठ के नेशनल में जावत हे। त एखर यही है कि हम थोड़ा से मार्गदर्शन करत हन वो लइका मन ला, अउ लइका मन आगे बढ़त हे। जी बिल्कुल, कहीं ना कहीं आपके में मेहनत भी रंग लावत हे, कहे जाए तो आपके भी अथक प्रयास एक सहयोग रहिथे। बिल्कुल, बिल्कुल। शिक्षक के उत्तरदायित्व है कि वो मेहनत करे लइका के पीछे, है ना, ओला दिशा निर्देश दे, ओला जब तक के गाइडलाइन नहीं मिलही, तब तक के लइका रद्दा म कइसे आगू बढ़ही? जी, जी। सही रद्दा बताना तो हर शिक्षक के काम है। दूध मोंगरा संस्था में आप मन जुड़े हो काफ़ी समय से। जी। लगातार वरिष्ठ कलाकार मन के साथ आप काम करत हो। जी। काफ़ी कुछ सीखे ल मिलथे एक वरिष्ठ कलाकार मन के साथ, चाहे वो गीतकार हो, साहित्यकार हो, ओखर मन से जुड़े हो गायन के क्षेत्र में। कैसे आप मन ला लगथे ओखर मन से काम करे के, आपके अनुभव कैसे है, साझा करना चाहो हमर दर्शक मन से? हाँ, बहुत अच्छा प्रश्न है। जब शुरुआत करेन तो हमर जेन डॉक्टर भाई साहब है, जी। भैया पीसीलाल जी यादव, उनखर बहुत सारा रचना ला शुरू में गायन, फिर लोकगीत ढूंढेन। तो वो समय में परम आदरणीय ध्रुवा भैया, जी, जी। है ना, वो जुड़े रहिस हे। गौतम चंद जी जैन, वो भी साथ में रहिस हे। उदय देवांगन, ये भी साथ में चलत रहिस हे, गायन वो भी करत रहिस हे। अउ सबले पाछू में महूँ रहेंव। अच्छा। है ना भाई? जी, जी। सबले पाछू में महूँ रहेंव, उंखर मन ले छोटे हंव। त एकदम बिल्कुल गाय के शौक में महूँ ल अवसर मिलना चाहिए, ये ढंग से सब मिलजुल के करत रहेन। त भाई छोटे के तो बाद में नंबर आथे ना। त बहुत अच्छा अनुभव रहिस हे, उंखर संग में बड़ा अच्छा सीखे ल मिलिस। लोक के जहाँ तक बात हे, वो परम आदरणीय ध्रुवा भैया से सीखे ल मिलिस। लोक के एकदम पारंगत कलाकार हे। बिल्कुल। अउ गायन शैली में आदरणीय गौतम चंद जी जैन, जेकर सुमधुर आवाज़ हे, बहुत बढ़िया, आज की स्थिति में भी अच्छा गायन हे। तो उंखर से गायन शैली भी सीखे ल मिलिस। एकर अलावा खैरागढ़ से मैं लोक संगीत में एमए भी करे हूँ, वहाँ से सीखे ल भी मिलिस। अउ गांव-गांव के जेन लोक कलाकार हे, उंखर मन से भी संपर्क अपन करत गेन, वहाँ से भी बहुत सारा लोक की चीज़ प्राप्त होइस। वो समय के एक, मैं गुरुजी के, हमर जेन गुरुजी के लिखे गीत ला सुनात हूँ, बहुत जेन मोर अंतरात्मा में समाए हे। अउ मोर ख्याल से ये हा मोर आकाशवाणी के शायद पहली गीत होही। अच्छा, अच्छा। अउ जैसन कि हमर गड़ई टिकरी पारा ल देखे हो, ओ मेर दइहान ला देखे हो, बजरंग बली खड़े हे, जी। तो ओला देख के ओखर मन में कल्पना उठिस, गांव के संदर्भ में एक गीत लिखे के। तो वो गीत ला मैं सुनात हूँ, जेन आकाशवाणी में वो 84 के दशक में बहुत बजे रहिस हे। मोर गांव के कोरा संगी, जैसे रे सरग के चानी। मोर गांव के कोरा संगी, जैसे रे सरग के चानी। चारों खूंटी लहरावय सुघर, चारों खूंटी लहरावय सुघर, खेती के जवानी, जैसे रे सरग के चानी, जैसे रे सरग के चानी। गांव के घुसरती मा ठाढ़े हे बजरंग भारी। ये हमर गांव घुसरती में, जी, जी। टिकरी पारा घुसरती में। गांव के घुसरती मा ठाढ़े हे बजरंग भारी। बंदन बुके हे, गदा धरे हे, करत हे गांव के रखवारी। गांव के सुम्मत का कहिबे इहाँ, गांव के सुम्मत का कहिबे इहाँ, जांगर करम के मितानी। जैसे रे सरग के चानी, जैसे रे सरग के चानी। ये भैया पीसीलाल के लिखे रचना रहिस हे। ये हमरे गांव के बात नहीं है, ये गांव गांव की बात है। गांव गांव के। गांव गांव की बात है। गांव में ठकुर दैया बाहिर में, अउ घुसरती में बजरंग बली, है ना, अउ बराबर हर गांव में बिल्कुल जांगर अउ करम के मितानी। तो ये बड़ा अंदर में अभी भी वो कहाँ तइहा के गीत मान के चला, है ना, अभी भी ओकर अंतस ला छू जाथे अंतस ला छू जाथे। में। हाँ, हाँ। अउ आदरणीय पीसीलाल यादव जी के तो गीत है तो काफी में जितना भी गीत वो लिखे हैं, वाकई में अंतस ला छू ही जाथे गीत है। अभी की युवा पीढ़ी मन ला आप मन का संदेश देना चाहो हमर मोर मितान चैनल के माध्यम से? अभी की युवा पीढ़ी मन ला यही संदेश देना चाहूँ कि आज पाश्चात्य सभ्यता में मत भागो। जी। ये हा हमला कुछु नहीं दे, बल्कि हम ओला दे सकत हन। हमर लोक ला पहचानो, हमर संस्कृति ला पहचानो, अपन मूल ला जानो कि हमर पास का नहीं है। जैसन अभी कोरोना चलत हे, जी, जी। है ना, हाथ मिलाए के फैशन रहिस हे। गला मिले के फैशन रहिस हे। ये हमार संस्कृति नो हे, ये पाश्चात्य संस्कृति। उदाहरण हे, बिल्कुल। उदाहरण हे। आज बिल्कुल दूर से हाथ जोड़ के नमस्कार करो, ये आगे ना, हमर मूल में आगे ना। त अपन चीज ला पहचानो, एक दिन उही रक्षा करही। यही मैं आज की युवा पीढ़ी मन ला कहना चाहत हूँ। कथे नहीं, अपने हा आखिर में अपनेच काम देथे, अपनेच काम पराया का साथ नहीं दे कथे, वही ये में आप कहना है कि अपन संस्कृति ला हमला बचा के बचा के रखना। पश्चात के संस्कृति ला से दूर रहो। जी, जी। बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद यादव जी, आप मन हमन ला आपके जो है कीमती समय दे हो तेखर बर। संगवारी हो, ये बहुत बहुत धन्यवाद मोर मितान चैनल ला, जिन समय दिस और मोला बात कहे के अवसर प्रदान करिस। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। तो ये रहिस हमारे बीच में आदरणीय द्वारका यादव जी है, हमारे छत्तीसगढ़ के लोक गायक, आकाशवाणी के गायक, जिखर से हमन गोठ बात करे हन। संगवारी हो, आशा करत हों मैं ये हमार छोटे से गोठ बात जो है आप मन ला पसंद आइस होही, और पसंद आइस होही तो हमार ये वीडियो ला आप मन जरूर लाइक करहू, शेयर करहू, और यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला आप मन हा जरूर सब्सक्राइब कर दहू, और फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला भी लाइक कर दहू। आगे भी हमार छत्तीसगढ़ के नवा पुराना सब जम्मो प्रकार के कलाकार मन ला मोर मितान चैनल के माध्यम से आप मन के बीच में लाए के बिल्कुल प्रयास करत रहिबो। आप मन हमार सहयोग करत रहू संगवारी हो। अभी के लिए मोला दव विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन गणेश देवांगन के साथ मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।